वेङ्कटेश्वर सुप्रभातं कौसल्या सुप्रजा रामपूर्वासन्ध्या प्रवर्तते उत्तिष्ठ नरसार्दुलकर्तव्यं दैवमाह्निकम् उत्तिष्ठ उत्तिष्ठ गोविन्द उत्तिष्ठ गरुडध्वज उत्तिष्ठ कमलाकान्त त्रैलोक्यं मङ्गलं कुरु मातसमस्त जगतां मधुकैटभरे वक्षो विहारिणि मनोहर दिव्यमूर्ते శ్రీ స్వామిని శ్రీ వెంకటేశ దైతే తవ సుప్రభాతం తవ సుప్రభాతమరవిందలోచనే వనితాభిరచితే ప్రసన్నముఖచంద్రమండలే విధిశంకరేంద్రవనితరచితే వృషశైలనాయితే దయానిధే అత్రియాది సప్త ఋషయ సముపాస్య సంధ్యం ఆకాశ సింధు కమలాని మనోహరాణి ఆదాయ పాదయుగ మర్చితున్ ప్రపన్న శేషాద్రి శేఖర విభో తవ సుప్రభాతం వాసవాద్య త్రైవిక్రమాది చరితం విబుధా స్వంతి వాషాపతి పఠతి వాసర శుద్ధి శేషాద్రి శేఖర విభో తవ సుప్రభాతం సత్ ప్రఫుల్ల సరసీరుహ నారికేళ పూగద్రుమాది సుమనోహర పాలికానాం ఆవాతి మందమనిల సహదివ్య గంధై శేషాద్రి శేఖర విభో తవ సుప్రభాతం ఉన్మీల్యనేత్రుగముత్తమ పంజరస్థా పావిష్టకళీ ఫల పాయసాని ముక్ సలీల మదకేళి సుఖా పఠంతి శేషాద్రి శేఖర విభో తవ సుప్రభాతం तन्त्रीप्रकर्षमधुरस्वनया विपञ्चा चरितं तव नारदोपी। बाशा रम्यं, सेशाद्री सेकर विबो तव सुप्रभातं वृङ्गावली च मकरन्दरसानुविद्या झुङ्कारगीतनिनदैः साहसेवनाय निर्यात्यपान्तसरसि कमलोदरेभ्यः शेषाद्रिशेेखर विभो तव सुप्रभात योषागन वरद्नि विम्यमे गोषालाु दधिमंदन तीव्र गोषा रोषात्कि विदे ककुब कुकुंभा शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभात पद्म सतपत्र गावर्ग हर्तु श्रिए कौवल से निजांगलक्ष बेरी निनादिव बिवृति तीव्रनाद शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभात श्रीमनभीष्ट वरदाखिलोकबंधो श्री श्रीनिवास जगदेक दयाक सिंधो देवता गृह दिव्य दिव्यमूर्ते श्री वेंकटाचलपते तव सुप्रभातम श्री स्वामी पुष्किणी कालव निर्मलांगा श्रेयादिनो हर विरींचि सनंदनाद्या वसंति वरनेत्र हम श्री वेंकटाचलपते तव श्री वेंकटाद्री नारायणाद्री वेकाद्रि नारायणाद्रिवृषाद्रिवृषाद्रि मुख्यम रनिसम वदन्ति श्री वेंकटाचलपते तव सुप्रभातम सेवा परा शिव सुशकुर्मा शीर्ष देशा श्री वेंकटाचलपते तव सुप्रभातम नाटीशु ते विहगराज मृगाज नागाधिराज गजराज स्वस्वाधिकार स्वस्कार मर्दयंते श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातं सूर्येन्द्र भौम बुधवाग्पति काव्यसौरि स्वर्गानुकेतु दिवि सत्परिषत्प्रधाना त्वद्दासदासचरमावधिदासदासा श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातं तत्पादधूलिभरितस्फुरितोत्तमाङ्गा स्वर्गापवर्गनिरपेक्ष निजान्तरङ्गा कल्पागमा कल्पागमाकलनयाकुलतां लभन्ते श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातं त्वद्गोपुराग्रशिखराणि निरीक्षमाणाः स्वर्गपवर्गपदवीं परमां श्रयन्तः मर्त्या मनुष्य भुवने मतिमाश्रयन्ते श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातं श्रीभूमिनायकदयाधिगुणामृताब्दे देवादिदेव जगदेकसरण्यमूर्ते श्रीमन्ननन्तगरुडादिभिरर्चिताङ्ग्रे श्रीवेङ्कटाचलपते तव श्री वासुदेवा सुप्रभातं श्रीपद्मनाभपुरुषोत्तमवासुदेव वैकुण्ठमाधव जनार्दनचक्रपाणे श्रीवत्सचिह्नशरणागत पारिजाता श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् కందర్ప దర్పహర సుందర దివ్య మూర్తే కుట్మల కాకుచాంబురుహ దృష్టే కళ్యాణ నిర్మల గుణాకర శ్రీ శ్రీవేంకటాచలపతే తవ సుప్రభాతం కమట మీనా కమకొోళ నృసింహవర్ణిన్ స్వామిన్ పరస్వద తపోదన రామచంద్ర సేషాం స రామయనందన కల్గి రూపా वेंकटाचलपते तव सुप्रभातं केलालवङ्गघनसार सुगन्धितीर्थं दिव्यं वियत्सरिति हेमघटेषु पूर्णं धृत्वाद्य वैदिकशिखामनय प्रहृष्टा तिष्ठन्ति वेंकटपते तव सुप्रभातं बास्वानुदेति विकचानि सरोरुहाणि सम्पूरयन्ति निनदैः ककुबो विहङ्गाः श्रीवैष्णवाः सततमर्दितमङ्गलास्ते नामाश्रयन्ति तव वेङ्कटसुप्रभातं ब्रह्मादया असुरवरा अस्समहर्षयस्ते सन्तस्सनन्दना मुखास्त्वदयोगिवर्या नामान्तिके तव हि मङ्गलवस्तु हस्ताः श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातं लक्ष्मीनिवासनिरवध्य संसारसागरसमुत्तरनैकसेतो वेदान्तवेद्य निजवैभव भक्तभोग्य श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् इत्थं वृषाचलपतेरिह सुप्रभातम् ये मानवाः प्रतिदिनं पठितुं प्रवृत्ताः तेषां प्रभातसमये स्मृतिरङ्गबाजां प्रज्ञां परार्ध सुलभं परमां प्रसूते मै बी सी एस् चानल् మా ని లైక్ చేయండి మరియు సబ్స్క్రైబ్ చేయండి పక్కనే ఉన్న బెల్ బటన్ పై క్లిక్ చేయండి ఈ వీడియో మీకు నచ్చితే షేర్ చేయండి హెచ్డిటివిఎస్ స్లాష్ స్లాష్ యూట్యూబ్ డాట్ కామ్ అండ్ మైబీసీస్ మూడు మూడు మూడు